मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा, मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा मोंगरा मोंगरा। मोला मया लागे रे भारी मया बनाए मोर दिल मा, चिन्हा मांगेंव मैं देहे मुंदरी ला, जगह बनाए मोर दिल मा। नहीं तो जानत रही रे, तैं समा गे मोर दिल मा, नहीं तो जानत रही। तो यही स्टूडियो में मोंगरा मोंगरा के गाना शूटिंग होथे। जैसे दीदी के वॉइस रिकॉर्डिंग चलत हे, ये सब सेटअप लगे हुए हैं। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत है हमारे एक नवा वीडियो में। तो संगी हो, आप मन देखत हो कि अभी जगह जगह के घूम घूम के कलाकार वीडियो बनात हैं, गीत, संगीतकार, एक्टर, सब वीडियो बनात हैं। तो इस सिलसिला में संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हैं अभी के जो टॉप सिंगर गायिका है वर्मा जी, आप मन के स्वागत है हमारे चैनल में। जय जोहार संगवारी हो, मैं मोंगरा विश्वकर्मा, आप जम्मो झन ला राम राम। जय संगी हो, आप मन सब जानते हो कि ये दीदी बहुत ज्यादा फेमस है, एकर गाना सब बना मिलियन में जाथे। तो संगी हो, अभी गोठ बात शुरू करे के पहले दीदी से हम थोड़ा एक गाना सुन लेथन, जो गाना बहुत ज्यादा दीदी के फेमस है। संगे संग गाना जो दीदी ला बहुत ज्यादा पसंद है, वही गाना दीदी आज आप मन ला सुनाही। मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा। मोला मया लागे रे, भारी मया लागे गा, मोला मया लागे रे, भारी मया लागे गा, मैं तो मया के हवों रे दीवानी। मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा गा राजा, मोंगरा मोंगरा। तो संगी हो, ये तो दीदी के बहुत ज्यादा सुपरहिट गाना है। तो दीदी के तो खैर घर के बारे में दीदी पूछत हैं, दीदी के गांव घर कहाँ है और दीदी घर में कौन कौन, दीदी आप बताइए मतलब। तो मोर घर में मोर मम्मी पापा रहिथे और मोर भाई और मोर भाई के वाइफ रहिथे और मोर एक छोटे सिस्टर है मोर से, ओकर शादी होइस हे, सक्ती गे हे जोंगरा, वहाँ रहिथे। हमर पापा मन पांच भाई हे, पांचों, मोर पापा बस गांव में रहिथे, ओकर बाद सब कोई मतलब अपन ससुराल में रहिथे। तो दीदी, आप मन के अपन जो आपके जो गायकी जो सफर है, ओकर बारे में हमन ला बताते कि आप कैसे मा सफर होइस हे और कितना मुश्किल लगिस आप मन ला यहाँ तक अभी जो अभी कामयाबी शिखर पहुँचे मा? मोर तो बहुत कठिनाई से गुजरिस हे मोर जो शुरुआती हा। मैं हा पहली मतलब मोला गायकी के इतना नशा हो गे रिहिस हे कि मैं गाना जहाँ कहीं भी भजन होत रहे कि कहीं कीर्तन होत रहे, तो छोटे रहेंव ना, त बच्चा दिमाग रहिस हे छोटे में, तो मैं चले जाऊँ। तो मोर मम्मी पापा मन डांटे, "मत जाया कर बेटा, कि ऐसे हो जाथे, ऐसे हो जाथे," कि डराए मोला, छोटे रहेंव त। तो नहीं मम्मी, मैं गाना गाहूँ, ऐसे करके मैं चले जाऊँ। तो दीदी, जैसे आप मन ला जो छत्तीसगढ़ी जो गाना है, पहला ब्रेक, पहला मौका कौन सा गाना मिलिस आप मन ला? मोर सबसे पहली तो समय म झोल डारे गाना ह फेमस होय रहिस हे एक समय म, बहुत चले दिलीप राय भैया के साथ में। हाँ। और चिन्हा मांगे देहे मुंदरी, ये सब गाना फेमस रहिस हे। तो दीदी, ये आपके गाना तो बहुत ज्यादा चलिस हे, मोला ये गाना आपके बहुत अच्छा लगिस, चिन्हा देहे मुंदरी, तो ये गाना थोड़ा गुनगुना देते। बिल्कुल भैया। चिन्हा मांगेंव मैं देहे मुंदरी ला, जगह बनाए मोर दिल मा। चिन्हा मांगेंव मैं देहे मुंदरी ला, जगह बनाए मोर दिल मा। नहीं तो जानत रही रे, तैं समा गे मोर दिल मा। नहीं तो जानत रही रे, तैं समा गे मोर दिल मा। तो दीदी, हर सिंगर, हर कामयाब के आदमी पीछे कोई न कोई सपोर्ट रहिथे, तो आप मन के जो, आप मन जो सपोर्ट करे हे, ओकर श्रेय काला देना चाहत हो? जी, मोर जिंदगी के सपोर्ट तो खैर मम्मी पापा के आशीर्वाद होथे, हाँ। फैमिली के। ओकर साथ साथ मोर देवदत्त चतुर्वेदी जी हैं रलिया वाले, हाँ। महाराज जी, हाँ। एमन के मैं बहुत आभार हूँ, एमन के मैं एहसान कभी चुका नहीं सकूँ। हाँ। एमन मोला आगे बढ़ाए बर बहुत कोशिश करत हैं, हाँ। और लगे हैं बेचारा हा अपन घर दुआर सब ला छोड़ के मतलब काम में लगे हैं। काम में लगे हैं। हाँ, आगे बढ़ाए बा और, हाँ। एक साथ आगे बढ़बो ऐसे टाइप के। अच्छा, अच्छा। हाँ। तो दीदी, आप मन अभी तक के कितना गाना गा डले हो? मैं अभी तक करीबन 40-50 ठो गाना गा डरे हूँ, हाँ। जो कि अभी स्टूडियो मन में हवे। आज खुद मैं 10 गाना गाया हूँ। 10 गाना गाया। तो दीदी, जैसे कि आप मन गाना गाए ला आथा हो, जब फर्स्ट गाना जब आप रिकॉर्डिंग करे, तो उस समय आप मन ला कैसे लगिस? फर्स्ट रिकॉर्डिंग, जैसे मन में मोर डर लगे, हाँ, बहुत ज्यादा। हाँ। कि मैं पहली बार आए हूँ, कैसे मैं गाना ला गाहूँ, ऐसे टाइप के लगे, डर लगे बहुत ज्यादा मोला, मैं का गाहूँ। और मोला ऐसे लगत रहिस कि एक ऐसे सोचों मैं पहली स्टूडियो नहीं आ रहा हूँ उस समय कि एक बार गाना ला गाहूँ, वो बिगड़ जाही, बिगड़ जाही पूरा गाना, ऐसे सोचों। तो फिर धीरे धीरे मोला पता चलिस कि स्टूडियो में ऐसे होथे, प्रैक्टिस करके गाए जाथे ऐसे टाइप के। ऐसे कि यहाँ पे दीदी के जो मैनेजर है वो भैया से हम बातचीत करबो। भैया अपन परिचय बताए। जय जोहार संगवारी हो, मैं देवदत्त कुमार चतुर्वेदी, मोंगरा स्टार नेट के मैनेजर। हमन बहुत कठिनाई ला ही पार करेन त आज हमन ए मकसद में पहुँचे हन। मोंगरा ह पहली जात रिहिसे दिलीप राय भैया के कार्यक्रम म, मैं सोचे कि हमन खुद टीम खोल लेथन, मोंगरा स्टार नाइट। मोर टीम म सबसे पहली कार्यक्रम मोर गांव म होइस, रलिया म, वहीं से तहाँ स्टार्ट होए हे, ओ दिन ले चलत हे। तो तुमन के आशीर्वाद दया से तुमन लाइक करिहा त तो मोर चलही जी कार्यक्रम ह। अब मोर 17 सितंबर के विश्वकर्मा पूजा के दिन बुंदेली में है मोर कार्यक्रम, तुमन सब देखे अइहा, गाड़ा गाड़ा जोहार है। संगवारी देख सकत हे, गाँव भैया है, वो भैया की परिचय जानबो हम। जय जोहार संगवारी हो, मोर नाम अर्जुन यादव है, मोर घर वाली के नाम गीता यादव है और एक ठो मोर प्यारी से दुलौरिन बिटिया है प्रगति यादव। और मैं हा मोंगरा विश्वकर्मा के पड़ोसी हों कदवा, एके गांव में रहिथन त ओकर सहयोगी हों कदवा। भाई, भैया। ओकर भैया हों मैं।